हे रे करके घाल तड़पती छोड़ी, हे रे जान क्यों ना काढ़ ले जा। ओ परदेसी अपणी गेल्यां बांग क्यों ना काढ़ ले जा। ओ परदेसी अपणी गेल्यां बांग क्यों ना काढ़ ले जा। मेरे करके घाल तड़पती छोड़ी, जान क्यों ना काढ़ ले जा। ओ परदेसी अपणी गेल्यां बांग क्यों ना काढ़ ले जा। ओ परदेसी अपणी गेल्यां बांग क्यों ना काढ़ ले जा। सासू दे सै गाल मेरी, और किसे का दोष नहीं पिया, छोटी नणद नाल मेरी। ओ तड़पे रणसिंह रणछोड़ी, छूट गई सै ढाल मेरी। ओ परदेसी तन्ने आण के कोन्या लई संभाल मेरी। चंदा बण के चमक्या कोन्या। ओ चंदा बण के चमक्या कोन्या। ओ परदेसी, बांग क्यों ना काढ़ ले जा। ओ परदेसी, बांग क्यों ना काढ़ ले जा। कहने लगी फौजन, क्योंकि हमारी माता बहनें बैठी हुई हैं, कहने लगी कि पिया जी, तेरे बिना तो मेरी उस पीहर में भी पूछ कोन्या रही। और अपने दिल का हाल और लिखती हूँ, और सुन ले मेरी बात, और क्या कहना है भला। अरे शंकर पारे, अरे शंकर पारे, अरे छुहारे, सुहारी देसी घी की। घर घर के मां चालू होगी लार मोटरी बेटी की। हे ईश्वर मेरी प्यास बुझा दे, दुनिया 84 जी की। सारा साड़ उतर गया, दुनिया बाट देख रही की हो। सूखी तीज मनाऊं क्यूकर, सूखी तीज मनाऊं क्यूकर, मेरा सारा साड़ देखा। ओ परदेसी अपणी गेल्यां बांग क्यों ना काढ़ ले जा। ओ परदेसी अपणी गेल्यां बांग क्यों ना काढ़ ले जा। कहते हैं कि सच कहने में कोई दोष नहीं। कहते हैं कि एक कामयाब आदमी के पीछे एक औरत का हाथ होता है। होता है कि नहीं होता है? लेकिन ललिता शर्मा की कामयाबी में भी कईयों का हाथ है। वैसे तो सभी कह देते हैं, कहते हैं कि कर्म अपने करने होते हैं और बात, कर्म तो अपने होते हैं और किस्मत होती है। लेकिन हमारे बालाजी साउंड से 101 रुपए दे रहे हैं और वो भी स्पेशल दे रहे हैं, और इसमें कोई शक नहीं। मैं तो पहले जागरणी गाया करती थी, लेकिन इस रागणी में उतारने वाला ये बालाजी साउंड वाला ही है, और इनके लिए जरा जोरदार ताली। और के बता भला। मेहरबानो, तीसरी कली में कहने लगी, ये माता बहनें बैठी हुई हैं, इनके दिल का हाल मैं बयां करती हूँ। कहने लगी कि पिया जी, तेरी परदेसों से चिट्ठी चिट्ठी में लिख राख्या था कि तू 20 रोज की छुट्टी आवेगा। न्यू समझ ले, वो दिन ही मेरी मौज का था और वो रात ही मेरी मौज की थी। लेकिन ताऊ, गर्दन मत ना हिलावे अभी। बताण लागी ना मैं, आपकी वा छुट्टी भी रद्द होगी। न्यू समझ ले, सारा मामला गड़बड़ हो गया। कदी तो मेरा बीपी लो होवे, कदी हाई होवे, कदी लो होवे। छोरी बिल्कुल हंस हंस के मर लेगी, सुबह मन्ने याद करेगी। और मेहरबान तीसरी कली में, हाँ।